म्हणजे हाई चालूच म्हणजे चालूच। तू सहस्र तेरो दयाळू, तिन्ही तळेरो छी कृपाळू, दीन दुखी पर रे रे सदया रे। गोरूरी लाज। इडी मुंडीरो छी कैवारी, कळसूत्रीरी हाते माई दोरी, नाने मोठे तोन जात भाया रे। गोरूरी लाज। हो। महाराज, ना, ना। लाव नी तयारी करू। हाई सेवाभायार हरिदास लेताणी म अब लारे 28 तारखेन एक बापू भजन लकोरचू। वो भजन आते बापूर चरणी अर्पण करूचू। धर्मगुरु बाबूसिंग महाराज चरणी अर्पण करतो हो। हे भायारी ललकारी जगे माई भारी, विश्वेन दिशा देखाडो सारी। भाया। सेवालालेन हापा बदुरी जोडी, हे त्रिभुवनेमा डंका वाजो चारी वडी, आखो जगेरो जग तारुनी रे। बापेर पुण्य। परब्रह्म जगद्गुरु दुनियारो कैवारी, लदेणी लेन तांडो वस चारी वडी, आजो हेत तो हमारो आई वाळो नी रे। हे भमियारी मुंडी तोडो, बादशान आसमान दकाळो। आजो हेत तो हमारो माधव अवतारी नी रे। हे दूरी राजारी नाव लंगायो। हे ग्रासा सरीक 1000 गवा चरायो। आजो हेत तो कृष्ण अवतारी नी रे। बोलू रे ओ मा हाजरी। आजो येता तो हमारो राम अवतारी रे। सेवालाल केगो वचनेरे माई। जते लगू चंदा सूर्याचे दोई। खोटी कोनी ठर मारी वाणी रे। जगत जननी कृपा छ भारी। सेवालालेरो आयुष्य उदारी। देवीदास केरो भजनेरे माईनी रे। हाव, सेवाभायान अर्ज करतानी बापू रामराव प, रामराव बापू प, धर्मगुरु ये पावन भूमि पर ओनूर बदल एक दी शब्द मार भजन छ और नंतर म मार वाणीन विराम दूचू। भगवान देवला राठोड एनूर सामुती बापूर ये जे भंडारे कार्यक्रम छ, सोनेराव महाराजेन, ये 601 रुपया भेट छ। हाई भेट ओ एक हाते दिदी ने, ओनू सेवाभाया अनेक हाते दिदा केतो हो। बापू रामराव समाजेरो देव, बापू रामराव समाजेरो देव, ऊपर काढो भावा, बापू सेन पाव रे। धन्य धन्य ओ पुतळा मातान। हे भाग्यवान छ रे परशुराम पिता। जगदंबर मूर्ती दिसत रे। ये भजने सामळ सकाराम शिवाजी राठोड, मातपुरी तांडा, हमार स्नेही मित्र, ओनू सामुती 21 रुपया भेट छ, ओ दिने एक हाते ती ओनू सेवाभाया अनेक हाते दिदा। ए 7 वर्षेमा बापू लगायो कळस। याडी जगदंबा बापूती आस। जगदंबारी मूर्ती दिसत रे। जगदंबारो मंदिर बनायो। हे बापू सेवालाल रे भोग लगायो। ओ पासेरो विश्वास। आई केतो म मार वाणीन अत विराम दूचू। केतो, हे पोरिया गडेरो सेवा भाया। हे उमरी गडेरो जेता भाया। पण ही खुर्ची वत धरले जा। कोई आई नी जाई। वत धरले जा। निवांत बेटा। हे उमरी गडेरी समका माता। हे पोरा गडेरो राम राया। हुई सेवा, जगदंबा याडी, सेवा भाया, रामराव बापू आणि धर्मगुरु बाबूसिंग महाराज येनूर चरणी अर्पण करतो हुओ मार ये वाणी माईती जर शब्द अपशब्द हेगेवणो तो मार खोळे माई नाकणो। हाई केतो हुओ म मार वाणीन। जय गोर, जय सेवालाल। आणि बापूरो जे परिस्पर्श आपणे सभेन हुयो छ, ओर बद्दल म बापूर आभार व्यक्त करतो हुओ। धन्यवाद, धन्यवाद। जय सेवालाल, जय गोर, जय नाईक। डॉक्टर साहेब, आचो भाषण किदो करन, आपण से सब जोर सत्कार करावं। Hello, doctor, engineer, वकील जर भजन किदे, तो हमार लोक काय करत?